माँ गायत्री रिकॉर्डिंग वीडियो म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर डाली के गियोरा हमारे ललना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला डाली के गियोरा हमारे ललना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम बसंतपुर सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे पूतो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे पूतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उधप आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा केले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर देह लागे हाथा काठा भोडल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देह लागे हाथा काठा भोडल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझले बात सब धर्म अंदर भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइक बारे यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा